माई टी वी न्यूज़ हाला जे रिपोर्टर परवेज़ मल्हा जी रिपोर्ट मूजिब हाला वेझो खंडु स्टाभर सां खोसा इतिहाद पारां इस्लामाबाद ऐं पंजाब पुलिस तरफ़ां बलोच मर्दनि ऐं औरतुनि ते तशदु ऐं गिरफ़्तारियुनि एतिजाज मुज़ाहिरो करे सख़्तु नारेबाज़ी कई वई खोसा इतिहाद जे अॻुवाणनि वहीद खोसो अब्दुल मालिक खोसो करीम खोसो ऐं ॿियनि चयो त इस्लामाबाद में पुलिस पारां बलोच नियाणियुनि ते तशद्दु ऐं उन्हनि खे गिरफ़्तार करण जी सख़्तु लफ़्ज़नि में मुज़मत कजे थी बलोचन सां बलोचन सां थींदड़ न इंसाफ़नि जो फौरी तौर ते नोटिस वरितो वञे ऐं इस्लामाबाद पुलिस गिरफ़्तार डॉक्टर मानूर बलोचे जे भाइरनि ऐं बलोचन के फौरी तौर ते आज़ादु कयो वञे असीं पंहिंजे बलोचन सां हर मोड़ ते गॾु आहियूं निगरान वफ़ाक़ी हुकूमत फौरी तौर ते गिरफ़्तार थियल बलोचन खे आज़ादु करण जो ऐलान करे बि सूरत में एतिजाज सिलसिलो वसी कयो वेंदो